अस्सलाम वालेकुम दोस्तों, क्या हाल है। दोस्तों, आज की जो वीडियो है वो मार्केट प्लेस के बारे में है। जो कि अक्सर सेलर्स का सवाल होता है कि हमारे क्लिक्स क्यों नहीं आते या हमारे क्लिक्स ज़्यादा क्यों नहीं होते। तो उनके लिए ये स्पेशल वीडियो है। यहाँ पे आप एक लिस्टिंग देख रहे हैं, एक आईडी देख रहे हैं। तो इस तरह अगर आप चाहते हैं कि हमारे क्लिक्स ज़्यादा हो तो इस वीडियो को आपने गौर से देखना है और इसको स्किप नहीं करना है। मैं इसको रिफ्रेश करके भी दिखाता हूँ। तो आप देख रहे हैं, ऐसे न सोचे कि ये क्लिक्स फेक है। ये चेक करें, 6071 है 7 दिन के। तो इस तरह अगर आप चाहते हैं कि हमारे क्लिक्स ज़्यादा हो और हमारे कस्टमर ज़्यादा आए तो ये वीडियो आपने लाजमी गौर से देखनी है और इस वीडियो को आपने स्किप नहीं करना। दूसरी बात यह है कि अगर आपके पास ऑर्डर है तो आप हमें ऑर्डर दे सकते हैं। हम आपको सेफ का मतलब यह है कि आपके पैसे कहीं नहीं जाएंगे, क्योंकि हमारे पास काफ़ी सेलर्स हैं और काफ़ी लोग हैं जो ऑल पाकिस्तान से मेरे साथ काम करते हैं, आते हैं और बाद में कहते हैं कि यार मेरे साथ तो फलाने स्कैम कर लिया, फलाने पैसे खा लिए। तो आप ऐसे बंदे के साथ काम करें जिसको जिसको आप जानते हो या उस पे आपको अच्छी तरह ट्रस्ट हो कि ये कौन सा बंदा है, कहाँ का है, किस तरह काम करता है। तो ये चीज़ें आपने ज़रूर याद रखनी है। दूसरा ये कि मेरा मोबाइल नंबर इस वीडियो में मौजूद है। आप अगर वीडियो गौर से देखेंगे, स्किप नहीं करेंगे, तो मैं आपको मोबाइल नंबर भी बता दूंगा। तो फ्रंट पे इसलिए नहीं लाता कि अक्सर आप लोग डायरेक्ट वीडियो छोड़ के डायरेक्ट आपको व्हाट्सएप पे आ जाते हैं। तो मोबाइल नंबर भी आपको बताता हूँ। तो सबसे पहले आते हैं कि ये क्लिक्स किस तरह ज्यादा होते हैं। इस पे आज की वीडियो है। सबसे जो मेन बात है कि हम किस चीज पे लिस्टिंग कर रहे हैं, बेड पे या सोफा या डाइनिंग टेबल पे। तो हम बेड को लेते हैं, तो यहाँ पे सर्च में लिखते हैं अटमन बेड, फर्श कर या दीवान बेड, जो भी बेड आप सेल करते हैं। तो आपने मुख्तलिफ बेड लेने हैं। ये देखे 8 मन बेड हमने ले लिया। अब यहाँ पे जो पहले नंबर पे है, देखे ये पहले नंबर पे है। ये जो इसने टाइटल लिया है, आपने इसको कॉपी कर लेना। इस तरह थोड़ा सा इस पे उंगली रख के थोड़ी देर तक, कुछ सेकंड के लिए, तो ये कॉपी हो जाता है टाइटल। तो इसको आपने कॉपी करके आपने इसको लिस्टिंग पे लगाना है। ठीक है, यही बेड आपने उठाना है और लिस्टिंग पे लगा देना है। कोशिश करें कि इसकी लोकेशन जो है, आप लोकेशन भी इसकी वही वाली दे जो आपने दी है। लेकिन जो ज्यादातर 8 मन बेड है वो आपने लंदन एरिया में, या आपने, मैं आपको मैप बताता हूँ कि किन एरिया में हमने 8 मन बेड देने हैं। ये मैप पे हम आप गए देखें, तो यहाँ पे अगर आप चेक करें, हम यूके में जाते हैं। अब देखें, ये जो लंदन एरिया है, ये जो लूटन तक है, सारा जो गोल दायरा है, इस एरिया में आपने लग्जरी बेड लगाने हैं। कैम्ब्रिज हो गया, लंदन हो गया और यहाँ पे पोर्ट्समाउथ हो गया। इस एरिया में आपने लग्जरी बेड। फिर यहाँ पे आ जाएं, ये न्यू कैसल, इस एरिया में आपने लग्जरी बेड। ये अबरदीन है, ये सॉरी इडनबर्ग है, यहाँ पे लग्जरी बेड। इस तरह आपने ये जो डूडी है, ये सारे इस तरह एरिया है कि ये गोरों के एरिया है। यहाँ पे हम गलती करते हैं कि इस एरिया में भी हम दीवान बेड लगा लेते हैं, जो कि अक्सर उस पे क्लिक्स नहीं आते या कोई लेता नहीं है तो क्लिक्स भी नहीं आएंगे। तो ये चीजें आपने याद रखनी है। इसके बाद अगर हम दीवान बेड की लिस्टिंग करें, तो ये जो मैनचेस्टर एरिया है, लीड्स वाला एरिया है और बर्मिंघम वाला एरिया है, तो यहाँ पे आपने दीवान बेड ज्यादा लगाना है। लग्जरी भी लगाने हैं लेकिन दीवान ज्यादातर, क्योंकि यहाँ पे हमारे जो लोकल लोग काफी है, पाकिस्तानी, इंडिया, बांग्लादेश के, तो वो सस्ते बेड लेते हैं। एक चीज ये हो गई। अब दूसरे नंबर पे जो मेन बात है वो है पिक्चर की। अब फर्ज कर आपने ये पिक्चर देख लिया। अब इस पिक्चर को तो आपने क्रॉप कर लिया या कॉपी कर लिया या स्क्रीनशॉट ले लिया, तो इसको आपने क्रॉप कर देना है। जब आप क्रॉप करेंगे तो फेसबुक ये समझेगा कि इसने नया पिक्चर लगाया है। फेसबुक पिक्चर को नहीं देखता, फेसबुक को सिर्फ और सिर्फ रेजोल्यूशन को देखता है। तो ये चीजें आपने ध्यान में रखनी है कि आप फोल्डर बना लेते हैं, डेली वही पिक्चर आप लगाते हैं जो आपके पास पिछले वीक से पड़े रहते हैं। तो आपने ये कोशिश करनी है कि डेली नई पिक्चर लेने हैं, न्यू पिक्चर लेने हैं और न्यू पिक्चर को आपने लिस्टिंग पे लगाना है। उम्मीद है आप मेरी बात समझ गए होंगे। नहीं तो आप मुझे व्हाट्सअप कर सकते हैं। इसके बाद जो तीसरे नंबर पे है मेन बात, वो है डील। तो डील आपने किस तरह करनी है। एक तो आपने मैसेंजर पे जाना है और आपने कस्टमर को विद इन सेकेंड जवाब देना है। क्योंकि जब भी कोई बायर आता है मार्केट प्लेस पे, तो मैं आपको एक मिसाल देता हूँ।
یہ دیکھیں وہ یہاں پہ اس بیڈ پہ کلک کر دے گا، یہاں پہ اس کو میسج کر دے گا کہ یہ اویلیبل ہے یا نہیں، اس کے بعد دوسرے بیڈ پہ کلک کر دے گا، اس کے بعد مطلب ہے 2-3 کو میسج کر دے گا. تو یہاں پہ جو بھی بندہ اس کو جلدی رسپانس کرے گا تو وہ بندہ اسی کو کے ساتھ ڈیل کر لے گا یا اسی کے ساتھ جو بیڈ ہے اسی سے لے لے گا. تو اس طرح آپ نے فوراً رسپانس کرنا ہے. تو یہ دیکھ رہے ہیں یہ ایک ڈیل ہوئی ہے رات، میں نے خود ڈن کی ہے، کسٹمر آیا اور میں نے فوراً رسپانس کیا اور الحمدللہ اس کی ڈیل ہو گئی. اس کے علاوہ جو اور بات ہے وہ یہ ہے کہ آپ نے کسٹمر کو انگیج رکھنا ہے. فرض کر آپ کے پاس ایک کسٹمر آیا ہے اور وہ کہہ رہا ہے کہ مجھے یہ جو بیڈ ہے آپ نے 35 پاؤنڈ اوپر لکھا ہوا ہے، اور ہاں آپ نے جو لسٹنگ پہ پرائس دینی ہے وہ آپ نے 0 سے لے کے 40 تک دینی ہے، راؤنڈ فیگر میں 0، 10، 20، 30، 40 اس طرح. اس میں مطلب ہے آپ 35 یہاں پہ ہے تو ٹھیک ہے، نہیں تو کوشش کریں آپ راؤنڈ فیگر میں دیں. اس میں یہ ہے کہ اگر کوئی کسٹمر آپ سے پوچھتا ہے کہ یہ بیڈ 35 پاؤنڈ کا ہے تو آپ نے یہاں پہ اس طرح نہیں کرنا. یہ دیکھیں یہ اویلیبل، تو آپ نے مطلب ہے اس کو اس طرح نہیں کرنا کہ اس کو بھگا دینا ہے. آپ نے اس کے ساتھ چیٹ کرنی ہے، اور اس کو یہ اس لیے بھاگ گیا ہے کہ اس کو ریپلائی ٹائم پہ نہیں ملا، اس وجہ سے وہ میرے خیال میں بھاگ گیا ہے. تو اس کو یہ ہے کہ آپ نے یہاں پہ اس کو روکنا ہے. روکنے کا مطلب یہ ہے کہ وہ جتنی دیر چیٹ کرے گا تو فیس بک یہ سمجھے گا کہ یہ جو پکچر ہے، جس پکچر پہ یہ کسٹمر آیا ہے یہ بہت اچھی پکچر ہے، اور وہ لوگوں کو آگے ریکمینڈ کرے گا. اس لیے وہ جو آپ کی لسٹنگ ہے، جو آپ کی جو آئی ڈی ہے وہ گرو کرے گی اور اس پہ کلک زیادہ آئیں گے. ٹھیک ہے، آپ میری بات تو سمجھ گئے ہوں گے. اس کے علاوہ جو آخری آپشن ہے وہ یہ ہے کہ ہم جس کو اکثر چھوڑ دیتے ہیں وہ ہے یہ والا. آپ اگر دیکھ رہے ہیں یہ مارکیٹ، فیس بک مارکیٹ پلیس جو ہیلپر ہے، یہ ہیلپر کو آپ نے کبھی اگنور نہیں کرنا، اس کو آپ نے چھوڑنا نہیں ہے. جو بھی آپ کے سامنے اس کا میسج آئے تو آپ نے اس کو رسپانس کرنا ہے. اس کا ایک میسج آیا ہے کہ آپ نے اس کو سولڈ کیا ہے یا نہیں، یا جو بھی ہے، تو آپ نے یہاں پہ میں نے بھائی سولڈ نہیں کیا، میں نے نہیں بیچا. ٹھیک ہے، تو آپ جب اس کو کلک کریں گے تو یہ خود بخود آپ کو جواب دے دے گا. اب وہ کہہ رہے کہ میں رینیو کر دوں، تو بالکل آپ اسے کہہ دیں رینیو کر دو، یہ خود بخود آپ کو آئی ٹی یا سوری جو پکچر ہے، جو لسٹنگ ہے وہ رینیو کر دے گا. تو اس طرح آپ نے اس کو جواب دینے ہیں، تو اس سے بھی آپ کے کلکس اچھے ہوں گے. تو یہ کچھ چیزیں ہیں جو ہماری ایکسپیرینس میں ہے، میں نے کہا آپ کے ساتھ شیئر کر دوں. تو آپ نے اس ویڈیو کو ضرور شیئر کرنا ہے. اس ویڈیو کو آپ نے ایک تو میرے چینل کو آپ نے سبسکرائب کرنا ہے، اگر آپ فیس بک پہ ہیں تو فالو کرنا ہے، اور اس ویڈیو کو شیئر کرنا ہے. جب آپ شیئر کریں گے تو اللہ پاک آپ کے رزق میں برکت ڈالے گا. جو بھی معلومات، جو بھی علم آپ کسی کو دیں گے تو اللہ پاک آپ کو اس کا اجر دے گا. تو میرا جو واٹس ایپ نمبر ہے وہ ہے 0334 587 2233. ٹھیک ہے، اگر نہیں سمجھے تو انگلش میں بولتا ہوں 0334 587 2233. اپنی دعاؤں میں یاد رکھنا. تھینک یو.